संगवारी हो, आज के हमर नवा ब्लॉग वीडियो में अपन के स्वागत है। और चला देखा था हमन काय काय करत हन। सब्जी काटत है। सब्जी काटत हूँ मैं, हाँ। का सब्जी? मुनगा। आलू। आलू मुनगा। तुमन का सब्जी बनाहा? तुमन का का सब्जी बनाहा? मैं ह बनाहूँ मुनगा, महूँ बड़ी आलू बनाहूँ। बड़ी आलू, सोयाबीन के बड़ी आलू बना कहाँ तेल। वही सब्जी मैं भी बनाहूँ। हाँ। सेम सेम। हाँ, वो दिन बना रहे ना, फिर बना कहत रहे से। त मुनगा आलू बनाहूँ कहत नहीं, बड़ी आलू बना के से त। और दीपांश। भैया? तरुण। दीपांश के नाम से बड़ी आलू। का सब्जी खाबे संगवारी हो, का बहुत महंगा हे, अब खाए कतका के मुनगा हो? 20 रुपया की। एक पाव में। 20 रुपया पाव चलत हे ती मुनगा। पाँच ठीक हवा। आज हमन दी खाबो। 5-5 रुपया खाना बनाही तेला। अरे हे के जी। हाँ, 4-4 खाना रुपया। बनाओ। 4-4 रुपया एक ठो परे हे। चार, पाँच। हरा भरा लगत हे। वो मुनगा इतना कनिक दुगना रांधथन अपन। अभी संगवारी हो, अभी अतके मुनगा बनत हे ना। हाँ, अब ये पेड़ के है ना, जब ये वाला मुनगा मन फरथे ना, त आधा किलो ले कम ला नहीं बनावत कोई। 8-10। बनात होबे कि नहीं? 8-10 ठो, 11 ठो घला हो जाथे। अब अभी ये दे, अतके मुनगा हे। आलू मुनगा। एमा अउ डलही आलू। ये देखा, मुनगे मुनगे पूरा। हमर मोहल्ला इसने ही रहे थे। अउ ये सबूत मुंह सना हे भाई। आ दीदी का करत हे? का करत हे? ये दे, काट डरिस। काट डरिस। आ दीदी हा बनाही अभी एला सब्जी। वाह दे, वो आवत हे। खाबो हमन, हमन कैसना तरीका से बनाथन मुनगा आलू तेला भाई। हमन इसने अलवा जलवा बना लेथन, है ना? जैसे बनाथे वैसे बनाथन हमन। हाँ। दीपांशी? कुछ बोलना चाहत है, बोल ले। बोल दे, जय जोहार संगवारी हो, बोल दे नोनी, बोल दे, बोल, बोल ना रे, जय जोहार संगवारी हो, बोल ना रे। सबके लइका मन बोलथे, चल बोल। एमा रख ना दीपांशी। पूरा कपड़ा में गंवा। एमा रख के ना, नहीं खा, कच्चा है अभी। खाना रे, पूरा खाना पाउडर दे, पाउडर दे, पाउडर दे, गिरी ते निकाले। पाउडर दे। कैसे? गंवा, गंवा, पूरा तो मुड़ी, कान, कपड़ा लगता है। आज के तो वीडियो वही मॉडल की देखबे ना। कैसे वीडियो बनाथे, कैसे? चुन रबड़ ला, पोनीटर ला, निकाल बाल में डाले के जगह हम हाथ में पहिने हैं। स्कूल जाथे त चोटी नहीं डलवा संगवारी हो, निकाल देथे। चोटी डलवा के जाथे त हले आके निकाल देथे, तुरंत निकाल देथे। स्कूल ले आथे त ये लड़की ह बहुत बदमाश हे। बाल में लगा के बल दे, चुंदी में डाले के त हाथ में लगा। हाथ में पहिने संगवारी हो, देखा था ये लइका करतूत ला। हाथ में पहिने। का नहीं लेवत हे? लेवत नहीं है, कहा थे, देखा। का चीज नहीं लेथे? हाथ में पहिने के? ब्रेसलेट पहिनबे? ब्रेसलेट ले बोलथे, स्कूल बच्चा मन कुछ नहीं पहिना है, सादा, बिना चूड़ी के। लीला के हाथ में एकदम बड़का घर में नहीं हुआ वो। नहीं, मैं तो निकलवा देती। हाँ। थोड़े हमर मुनगा पेड़ संगवारी है, हमर। तभी कहाँ जावत बहुत फलथे वो दिन म, मार्च अप्रैल म, मार्च म खाथन। एकर बाल ला बहुत कटवाबे फिर एला कटवाबे, फिर छोटे छोटे ही अभी तो 15 दिन नहीं होए हे कटवा दे ना, कटवा फिर से बाल। आ जब बड़े होही ना, त झड़ही ज्यादा। नहीं, हाँ। सब काटी तो नहीं बाल। मलिना भी कतका काटत रहे, एक महीना, 2 महीना में कटे करत रहे। तबे।